बंधु मैंने आजिर यह भिडटी आपण मानक पई बहुत ही गुरुत्वपूर्ण हेबाकु जाउछि कारण आजिर यह भिडियो रे आमे माने जानिबा एही मकर संक्रांति दिन अर्थात 14 जनवरी 2025 मंगलवार दिन घर को नहीं आसंतु एही गछर चेरकू एवं निजर गलारे किंबा हातरे बांधि दियंतु एही गछर चेरकू। निश्चित भावरे आपणकर समस्त मनोस्कामना पूर्ण होइजिबो, भाग्य आपणकर साथ देबो एवं आपणकर लागि रहिथिबा दारिद्र्यता मध्य सबुदिन पाए शेष होइजिबो। आपण जेउ भी क्षेत्र को जिबे सेठारे आपणको सफलता निश्चित रूप से प्राप्ति हेबो। संपूर्ण वर्ष रे केबे भी आपणको धन धान्यर अभाव हेबो नाही, टंकार अभाव हेबो नाही। तेबे आजिर एही भिडियो रे म आपणको जेउ गछर चेर विषय कहबाको जाउछि सेही चेरटी अत्यंत शक्तिशाली अटे। तो आपण माने निश्चित भावरे एही मकर संक्रांति दिन अर्थात 14 जनवरी मंगलवार दिन एही गछर चेर को आनी निजर शरीर रे धारण करंतु। ताहा आपणकर गलारे हिउ किबा निज हातरे आपण ताहा धारण करंतु। देखिबे संपूर्ण वर्षटी रे केबे भी आपणको घरे अन्न धनर अभाव हेबो नाही। आपणको गृहरे धन धान्य सुख समृद्धि एवं वैभवर प्राप्ति हेबो। सेथिपाई आपण माने भिडियोटी को स्किप न करी थरे मात्र शेष पर्यंत निश्चय देखंतु। बंधु माने आमर हिंदू शास्त्र रे अनेक प्रकारर पौराणिक मान्यता को महत्व दिया जायछि जे किछि एपरि वृक्ष रही थांती जो मानको बहुत ही शुभ एवं पवित्र माना जाय थाए। एपरि अनेक वृक्ष रही थांती जो माने आम जीवन रे चालुथिबा अनेक गुड़िए समस्यार मध्य अंत करि थांती। विशेष कथा हेउछि जे वृक्षलतार नाही केवल आमे माने पूजा करिथाउ बरं वृक्षलता आमर जीवन मध्य रक्षा करिथांती। कारण अनेक रोगरु बंचिबा पाई आमे वृक्षलता को औषध रूप रे सेवन करिथाउ। एहा अनेक प्रकारर बीमारी को ठीक करिथाए। तेबे सेही वृक्ष मानक मध्यरु मु आज आपणको एपरि किछि वृक्ष मानक विषय कहिबी जे गछ गुड़िक कि अत्यंत शक्तिशाली गछ अटे। तेबे एही गछर चेर को आपणको मकर संक्रांति दिन आनिबाको पड़िबो एवं ताहाको पूजा करी आपणको निजर गला किबा हातरे बांधि देबाको पड़िबो। जो व्यक्ति माने सिद्धि प्राप्ति करिबाको चाहुचंती, शुभ एवं लाभ को प्राप्त करिबा पई चाहुचंती, धन धान्य सुख समृद्धि प्राप्ति करिबाको चाहुचंती एवं आरोग्यर प्राप्ति करिबा पई चाहुचंती, आपणको जीवनर दुर्भाग्य दूर होई जाऊ एवं आपणको भल भाग्यर प्राप्ति हेउ, आपणको मान सम्मानर प्राप्ति हेउ, तेबे आजिर एही भिडियोटी को आपण माने शेष पर्यंत निश्चय देखंतु। तेबे आजिर एही भिडियो रे मु आपण मानको जेउ गछ विषय कहिबाको जाउछि सेही गछ मानक मध्यरु कोनोसी गोटिए गछर बिचेर घर को आपण निश्चय आनंतु। निश्चित रूप रे आपणको अपार सफलता लाभ हेबो। कारण एही वृक्षलता मानक मध्यरे बहुत ही अद्भुत एवं चमत्कारी शक्ति रही थाए। आपण मानंतु किंबा न मानंतु आमे हमर जीवन रे अनेक किछि वृक्षर प्रयोग करी अनेक दुस्साध्य रोगर मध्य निवारण करिथाउ। तो आजिर एही भिडियो रे मु आपणको जेउ गछ विषय कहिबी एहाको आपण मकर संक्रांति दिन आनी एवं ताहाको पूजा करी निजर गलारे किंबा हातरे बांधि दियंतु। देखिबे तुरंत ही आपणको लाभ प्राप्ति हेबो। आपणको सेही सब जिनिसर प्राप्ति हेबो जेउ जिनिस को बहुत लंबा समय धरे आपण प्राप्ति करिबा पई चाहुथिले। बंधु माने दामिका रत्न पिंधिबा परिवर्ते जदि आपण एही वृक्षलतार चेर को पिंधंती तेबे रत्न अपेक्षा मध्य आहुरी अधिक शुभ परिणाम आपणको प्राप्ति होइथाए। तेबे सर्वप्रथमे आपण माने एही गछर चेर को आनी निजर ठाकुर घरे नै ताको पूजा करी धूप दीप देई पूजा करि नियंतु। तापरे आपण एहाको चांदी किंबा तंबार ताबिज रे पुराई आपणकर गलारे किंबा हातरे बांधंतु। तेबे डेरी न करी आसंतु जानिबा एही मकर संक्रांति दिन केउ गछर चेर को आपणको घर को आनिबार अछि एवं एहाको आपणकर गलारे एवं हातरे बांधिबार अछि। तेबे बंधु माने भिडियोटी रे आगो को बढ़िबा पूर्वरु आपण माने भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि दियंतु एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय मां लक्ष्मी निश्चय लिखंतु। तेबे बंधु माने सर्वप्रथम गछटी हेउछि जहा कि प्रत्येक जगह रे आपनको बहुत सहज रे मिली जिवो
ତାହା ହେଉଛି ଶ୍ଵେତ ଅରଖ ଗଛ ଅର୍ଥାତ୍ ଧଳା ଅରଖ ଗଛ। ଧଳା ଅରଖ ଗଛଟି ଭଗବାନ ଗଣେଶଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ତ ଯଦି ଆପଣ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କର କୃପା ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଆପଣ ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ ଧଳା ଅରଖ ଗଛର ଚେରକୁ ଆଣି ଧାରଣ କରନ୍ତୁ। ଧଳା ଅରଖ ଗଛକୁ ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କର ସ୍ୱରୂପ ମାନାଯାଇଥାଏ। ଯେଉଁ ଧଳା ଅରଖ ଗଛଟି 11 ବର୍ଷରୁ ଉର୍ଦ୍ଧ୍ୱ ହୋଇଥାଏ, ତାହା ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କର ଶୁଣ୍ଢର ଆକାର ନେଇଯାଇଥାଏ। ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କୁ ରିଦ୍ଧି ସିଦ୍ଧିଙ୍କର ଏବଂ ଶୁଭ ଲାଭଙ୍କର ସ୍ୱାମୀ କୁହାଯାଇଥାଏ। ସେଥିପାଇଁ ଯଦି ଆପଣମାନେ ରିଦ୍ଧି ସିଦ୍ଧି, ଶୁଭ ଲାଭ ଏବଂ ଧନ ବୈଭବର ପ୍ରାପ୍ତି କରିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି, ତେବେ ଅରଖ ଗଛର ଚେର ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ ଅର୍ଥାତ୍ ଜାନୁଆରୀ 14 ତାରିଖ ଦିନ ଆପଣମାନେ ଏହାର ଚେରକୁ ଘରକୁ ନେଇ ଆସନ୍ତୁ। ତାପରେ ଆପଣ ଏହାକୁ ନିଜର ଠାକୁର ଘରେ ପୂଜା କରି ଗୋଟିଏ ତମ୍ବା କିମ୍ବା ଚାନ୍ଦିର ତାବିଜରେ ପୁରାଇ ଆପଣଙ୍କର ଗଳାରେ କିମ୍ବା ହାତରେ ପିନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। ଦେଖିବେ ଏହା ଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କୁ ଅନେକ ଫାଇଦା ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ନବଗ୍ରହଙ୍କର ପୀଡ଼ା ମଧ୍ୟ ଦୂର ହେବ। ବିଶେଷ କରି ବୁଧ ଗ୍ରହଙ୍କର ପୀଡ଼ା ଦୂର ହୋଇଥାଏ। ଭଗବାନ ଶ୍ରୀ ଗଣେଶଙ୍କର ଆଶୀର୍ବାଦ ଆପଣଙ୍କୁ ପ୍ରାପ୍ତି ହୋଇଥାଏ। ବ୍ୟାପାର ବାଣିଜ୍ୟ ଏବଂ କର୍ମ କ୍ଷେତ୍ରରେ ଆପଣ ବହୁତ ଅଧିକ ଉନ୍ନତି କରିଥାନ୍ତି। ଆପଣ ଅନ୍ୟ କୌଣସି ଚେର ଆଣନ୍ତୁ କିମ୍ବା ନ ଆଣନ୍ତୁ, ମାତ୍ର ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ ଧଳା ଅରଖ ଗଛର ଚେର ଆପଣ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ଏହାକୁ ଆପଣ ଧାରଣ କରନ୍ତୁ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣଙ୍କୁ ଶୁଭ ଫଳ ପ୍ରାପ୍ତି ହେବ ଏବଂ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ବର୍ଷଟିରେ ଆପଣଙ୍କ ଘରେ କେବେ ବି ଅନ୍ନ ଧନର ଅଭାବ ହେବ ନାହିଁ। ଏବେ ଆସନ୍ତୁ ଜାଣିବା ପରବର୍ତ୍ତୀ ଚମତ୍କାରୀ ଗଛଟି ବିଷୟରେ। ତେବେ ପରବର୍ତ୍ତୀ ଗଛଟି ହେଉଛି କଳା ଦୁଦୁରା ଗଛର ଚେର। ତେବେ ଆପଣମାନେ ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ କଳା ଦୁଦୁରା ଗଛର ଚେରକୁ ଆଣି ତାହାକୁ ଆପଣଙ୍କର ଘରେ ପୂଜା କରି ଚାନ୍ଦି କିମ୍ବା ତମ୍ବାର ତାବିଜରେ ପୁରାଇ ଏହାକୁ ନିଜର ଗଳାରେ ଧାରଣ କରନ୍ତୁ। ବନ୍ଧୁମାନେ, ଦୁଦୁରା ଗଛକୁ ସ୍ୱୟଂ ଭଗବାନ ମହେଶ୍ୱରଙ୍କର ସ୍ୱରୂପ ମାନାଯାଇଥାଏ। କଳା ଦୁଦୁରାକୁ ଭୈରବଙ୍କର ସ୍ୱରୂପ ମଧ୍ୟ ମାନାଯାଇଥାଏ। ଏହାଛଡ଼ା କଳା ଦୁଦୁରାରେ ଶନିଦେବ ମଧ୍ୟ ବାସ କରିଥାନ୍ତି। ମା କାଳୀ ମଧ୍ୟ କଳା ଦୁଦୁରା ଉପରେ ନିବାସ କରିଥାନ୍ତି। ଆପଣମାନେ ନିଶ୍ଚୟ ଦେଖିଥିବେ, ଯେତେବେଳେ ଆମେ ଭଗବାନ ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ପୂଜାର୍ଚ୍ଚନା କରିଥାଉ, ତ ଭଗବାନ ଶିବଙ୍କ ଉପରେ ଦୁଦୁରା ଫୁଲ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଅର୍ପଣ କରାଯାଇଥାଏ। ତାହା କଳା ରଙ୍ଗର ହେଉ କିମ୍ବା ଅନ୍ୟ ଯେକୌଣସି ରଙ୍ଗର ହେଉ, କାରଣ ଦୁଦୁରା ଫୁଲଟି ଶିବ ଶଙ୍କରଙ୍କର ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରିୟ ହୋଇଥାଏ। ତ ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ଭକ୍ତି ସହକାରେ ଭଗବାନ ଭୋଳାନାଥଙ୍କୁ କଳା ଦୁଦୁରା ଫୁଲ ଅର୍ପଣ କରିଥାଏ, ତ ଭୋଳାଶଙ୍କର ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହାକୁ ସ୍ୱୀକାର କରି ନେଇଥାନ୍ତି। ବନ୍ଧୁମାନେ, ଏହି କଳା ଦୁଦୁରାଟି କୌଣସି ସାଧାରଣ ଗଛ ନୁହେଁ। ଯଦି ଆପଣମାନେ ଥରେ ବି ଏହାର ପ୍ରୟୋଗ ଜାଣିନିଅନ୍ତି, ତ ଆପଣ ଆଶ୍ଚର୍ଯ୍ୟ ହୋଇଯିବେ। ତୁରନ୍ତ ଆପଣ ଏହାକୁ ଧାରଣ କରିନେବେ। ତ ବନସ୍ପତି ଶାସ୍ତ୍ର ଅନୁସାରେ କଳା ଦୁଦୁରାର ପ୍ରଭାବ ବହୁତ ହିଁ ଅଧିକ ରହିଥାଏ। ଯେମିତିକି ଶନିଦେବଙ୍କର ପ୍ରଭାବ, ମଙ୍ଗଳ ଦେବଙ୍କର ପ୍ରଭାବ, ଏସବୁକୁ ଯେମିତି ଶକ୍ତିଶାଳୀ ମନାଯାଇଥାଏ, ସେହିଭଳି କଳା ଦୁଦୁରାର ପ୍ରଭାବକୁ ମଧ୍ୟ ଶକ୍ତିଶାଳୀ ମନାଯାଇଥାଏ। ଏହି କଳା ଦୁଦୁରାର ଚେର ଆପଣଙ୍କ ଜୀବନରେ ବହୁତ ବଡ଼ ବଡ଼ ପରିବର୍ତ୍ତନ ଆଣିଦେଇଥାଏ। ତ ବନ୍ଧୁମାନେ, ଯଦି ଆପଣମାନେ ଚାହୁଁଛନ୍ତି ସମସ୍ତ ଗ୍ରହମାନେ ଆପଣଙ୍କର ସାଥ ଦିଅନ୍ତୁ, ତ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଏହି ମକର ସଂକ୍ରାନ୍ତି ଦିନ କଳା ଦୁଦୁରାର ଚେରକୁ ଆପଣମାନଙ୍କର ଘରକୁ ଆଣି ଆପଣ ପୂଜା କରନ୍ତୁ। ତାପରେ ଏହାକୁ ଏକ ତାବିଜରେ ପୁରାଇ ଆପଣ ଏହାକୁ ନିଜର ଗଳାରେ କିମ୍ବା ହାତରେ ବାନ୍ଧି ଦିଅନ୍ତୁ। କଳା ଦୁଦୁରା ଚେରକୁ ଧାରଣ କରିବା ଦ୍ୱାରା ଶନିଙ୍କର କୁପ୍ରଭାବ, ଶନିଙ୍କର ସାଢ଼େସାତି, ଶନି ଅଢ଼େଇ ଏବଂ ସମସ୍ତ ପ୍ରକାରର ଶନି ଦୋଷରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଥାଏ। ଏହାଦ୍ୱାରା ଆପଣଙ୍କର ଶୁକ୍ର ଗ୍ରହ ମଜବୁତ ମଧ୍ୟ ବନିଥାନ୍ତି ଏବଂ ଯେଉଁମାନଙ୍କର ଶୁକ୍ର ଗ୍ରହ ମଜବୁତ ହୋଇଯାଇଥାନ୍ତି, ସେମାନେ ଧନବାନ ଏବଂ ଭାଗ୍ୟଶାଳୀ ବନିଯାଇଥାନ୍ତି। ସେମାନଙ୍କ ଜୀବନରେ କେବେ ବି ଧନ ଧାନ୍ୟର କମି ହୋଇନଥାଏ। ରାହୁ କେତୁଙ୍କର ପୀଡ଼ା ମଧ୍ୟ ଦୂର ହୋଇଯାଇଥାଏ। ଯଦି କୌଣସି ବ୍ୟକ୍ତି ସ୍ୱପ୍ନରେ ବାରମ୍ବାର ସାପ ଦେଖୁଛନ୍ତି କିମ୍ବା ଆପଣଙ୍କର ଜାତକରେ ଯଦି ପିତୃଦୋଷ ଅଛି, ଆପଣଙ୍କୁ ଭୂତ ପ୍ରେତଙ୍କର ଭୟ ଲାଗି ରହୁଛି, ତ ଏପରି ବ୍ୟକ୍ତିମାନେ କଳା ଦୁଦୁରାର ଚେରକୁ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଧାରଣ କରନ୍ତୁ। ଆପଣଙ୍କୁ ସବୁ ସମସ୍ୟାରୁ ମୁକ୍ତି ମିଳିଯିବ। ତେବେ ବନ୍ଧୁମାନେ, ଆପଣମାନେ ଏହି ଦୁଦୁରା ଗଛର ଚେରକୁ ଘରକୁ ନିଶ୍ଚୟ ଆଣନ୍ତୁ ଏବଂ ଏହାର ଚେରକୁ ତାବିଜରେ ପୁରାଇ ଆପଣ ନିଶ୍ଚୟ ଧାରଣ କରନ୍ତୁ।
आपणकर समस्त समस्या दूर हेबा सहित आपणकर समस्त मनस्कामना मध्य पूर्ण होइजिब। परवर्ती दिव्य गछटी हेउछि चमेली गछ। तेबे चमेली गछर चेरको एही मकर संक्रांति दिन आपण घरको निश्चय आणन्तु। तेबे आपण माने जदि एहार चमत्कारी प्रयोग जानती तो निश्चित भावरे आपण एहाकू प्रयोग करिवे। चमेली गछर मूलरे बा चेररे दैवी शक्ति मानकर बास होइथाए। आपण माने जानिथिबे जे हनुमान महाराजंको चमेलीर तेल अत्यंत प्रिय होइथाए। हनुमानଙ୍କ उपरे चमेलीर तेल चढ़ा जाइथाए कारण एथिरे हनुमान महाराजंकर दैवी शक्ति रहिथाए। जो व्यक्ति माने माँ लक्ष्मींकर कृपा प्राप्त करिबा पई चाहुछंती, लक्ष्मी सिद्धि प्राप्त करिबा पई चाहुछंती एवं आपण जदि मंत्र सिद्धि करिबा पई चाहुछंती, जो माने आरोग्य रहिबा पई चाहुछंती, एपरि व्यक्ति माने चमेलीर जो चेर रहिथाए एहाको अवश्य आनिबा उचित। चमेलीर जो चेर रहिथाए एहाको मकर संक्रांति दिन अर्थात आपण जनवरी 14 तारिख दिन नहीं आसंतु एवं एहाको पूजा करी चांदी किंबा तंबार ताबिजरे पुराई आपणकर गଳାରେ किंबा हातरे बांधि नियंतु। निश्चित भावरे आपणको अनेक फायदा प्राप्ति हेबो। एहा द्वारा आपणको दैवी शक्तिर प्राप्ति होइथाए, अलौकिक शक्तिर प्राप्ति होइथाए, भगवान हनुमानଙ୍କର कृपा वर्षा होइथाए। आपण सर्वदा निरोग रहिथांती। परवर्ती गछटी हेउछि अपमार्ग गछ। एही गछर चेर आपण मकर संक्रांति दिन निश्चय घरको आणन्तु एवं एहार चेरको मध्य आपण निश्चित भावरे धारण करन्तु। तेबे बंधु माने एहाको अपमार्ग काहेकि कहा जाइथाए कारण एहार जो मंजी रहिथाए ताहा ओलटा रहिथांती, सेथिपई एहाको अपमार्ग कहा जाइथाए अर्थात एहा दुनिया ठारो ओलटा चलिथाए। अपमार्गर संथ महात्मा माने सबुठारो अधिक प्रयोग करिथांती। अपमार्ग मंजीर खीरी बनै खाइबा द्वारा 30 दिन पर्यंत आपणको भोक लागि न थाए। सेथिपई एहाको संथ महात्मा माने एहार मंजीर खीरी प्रस्तुत करी खाइथांती एवं अधिक समय पर्यंत साधना करि पारिथांती। तो आपण माने निश्चित भावरे एहाको मकर संक्रांति दिन निश्चित भावरे घरको आणन्तु एवं एहाको ताबिजरे पुराई गଳାରେ किंबा हातरे निश्चय धारण करन्तु। एहाको धारण करिबा परे एहा आपणकर शत्रु मानकर नाश करिथाए। एक विशेष कथा हेउछि जो माने वशीकरण प्राप्त करिबा पई चाहुछंती एपरि व्यक्ति माने मध्य अपमार्ग चेर धारण करि परिबे। एहार चेरको धारण करिबा परे आध्यात्मिक उन्नति होइथाए, भाग्यर ताला खोली जाइथाए। आपण जेउठाको भी जांतु लोक माने आपणको देखि आकर्षित होइथांती, आपणको आडको बसीभूत होइथांती। तो एहाको आपण निश्चित रूपरे धारण करन्तु। एहाको पिंधिबा परे आपणको उपरे जदि नवग्रहकर पीड़ा रहिथाए तो ताहा तत्काल दूर होई जाइथाए। जेमिति कि शनि दशा, राहु केतु दशा ए सबु आपणकर समाप्त होई जाइथाए एवं आपणको नवग्रहकर साथ मिलिथाए। एबे आसंतु जानिबा परवर्ती दिव्य गछटी विषय। तो परवर्ती गछटी हेउछि अपराजितार गछ। बंधु माने अपराजितार फूलटी माँ लक्ष्मींकर अत्यंत प्रिय होइथाए। तेबे आपण जदि माँ लक्ष्मी को प्रसन्न करिबा पई चाहुचंती तो एही मकर संक्रांति दिन अपराजितार चेरको आपण निश्चय धारण करन्तु। अपराजितार चेरको घरको नै आसन्तु एवं एहाको चांदी किंबा तंबार ताबिजरे पुराई निजर गଳାରେ किंबा हातरे धारण करन्तु। देखिबे निश्चित भावरे आपणको माँ लक्ष्मींकर कृपा प्राप्ति हेबो। संपूर्ण वर्षटीरे आपणको केबे भी धन धान्यर अभाव हेबो नाही। आपणको भाग्यर कपाट खोली जिवो। जेते चेष्टा सत्ते जदि आपणको चाकरी मिलु नाही तो एही चेरको धारण करिबा परे आपणको निज योग्यता अनुसार चाकरी मध्य प्राप्ति होई जिवो। एहा सहित आपणकर आध्यात्मिक उन्नति मध्य हेबो। तेबे बंधु माने एही मकर संक्रांति दिन एही 5 गोटी गछ मध्यरु कोनोसी गोटिए गछर चेर आपण माने घरको निश्चय आणन्तु एवं निजर गଳାରେ किंबा हातरे धारण करन्तु। निश्चित भावरे आपणको शुभ फल प्राप्ति हेबो। तेबे बंधु माने मोर ही भिडियोटी जदि आपण मानकु भल लागि थाए तेबे भिडियोटी को लाइक करी चैनल टी को सब्सक्राइब करि देबे एवं कमेंट बॉक्स रे भक्ति एवं श्रद्धार सहित जय माँ लक्ष्मी निश्चय लिखिबे।